जान तार लोग भाई हमार अगुआ आए रहस तो नाश्ता पानी सब करा देवल गईल। तो लड़की के चाचा पूछता रहे कि लड़का का करेला। तो हमार चाचा बोलल है कि राउर लड़की का करेले। तो वो अपन लोग बतैल कि हई करेले हऊ करेले। ओकरा बाद आगे में हम बात बढ़ल कि तब दान दहेज में का मांगतनी। तो हमार चाचा कहल है कि दान दहेज में लोग का देम लोग एगो छोट मोट ट्रेने दे देम लोग लइकवा चलावेला उहे चलाई। तो लइकिया के चाचवा कहता उठ के कि बे महाराज ऊ काहे के ले वो से तो बढ़िया रहे कि हेलीकॉप्टर ले ली प्लेन। तो हमार चाचा खिसिया के उठ गईले हे हमार लइका रिक्शा चलावेला और ओरा हेंग बतिया तनी। तो हमार पापा कहता रे मत खिसियाई रउरा का देवे के इच्छा बा। तो लड़की के बापुआ कहता कि उतना हमरा सकान ना हुई टायर बॉल दे सकतनी। अब तो हमार चाचा पूरा खिसिया गईले उठो यहाँ से जल्दी जासो जल्दी जासो। उठ के बेचारा चल गई।